Assalamu alaikum, hello and welcome to World Cup special transmission powered by Spark Smartphone, Food Panda and presented by Sunsilk. मैं हूं आपका मेज़बान नजीबुल हसनैन और जैसे कि आप जानते हैं कि अफगानिस्तान और ऑस्ट्रेलिया के दरमियान वानखेड़े मुंबई में इस वक्त ये मैच जारी है जो अफगानिस्तान के लिए बड़ी अहमियत का हामिल है और 48 ओवर्स में 261 फॉर 5 ये है स्कोर. गुड एनर्जी, लगता है कि सब अफगानिस्तान से ये एक्सपेक्ट नहीं कर रहे थे, ज्यादा रन हो गए हैं. बासित भाई क्या कहेंगे, कितना स्कोर है? सबकी नींद पूरी हो गई. सबकी नींद पूरी हो गई है. तो ये नींद पूरी हुई है. इब्राहिम ज़ादरान की सेंचुरी, थोड़ा स्लो खेले, थोड़ा नहीं ज्यादा स्लो. हाँ, लेकिन आप देखिए ना, अगर वो 132 बॉल में 100 करा, 131 बॉल पे 100 किया है, तो मुझे ये बताएं कि अगर वो ये इनिंग ना खेलते तो इस टोटल की तरफ कैसे पहुंचते? बात वही है, जो दो बैट्समैन आउट हुए वो भी तो इनकी वजह से आउट हुए ना, कि इतना स्लो कर लिया इन्होंने कि उन्हें ज्यादा चांस लेना पड़ा. चाहे वो रहमत हो, चाहे वो नबी हो, चाहे वो अजमत हो. अजमत बहुत अच्छा खेला था, लेकिन नो डाउट 100 तो 100 ही है. रिकॉर्ड में जब लिखा जाएगा, ये थोड़ी लिखा जाएगा कि इस मैच में वो स्लो खेले थे. रिकॉर्ड में लिखा जाएगा 3 फिगर्स. एज ए अफगानिस्तान टीम ये इनिंग्स उनके लिए काउंट होगी कि बहुत अच्छा खेले, लेकिन मेरी नज़र में थोड़ा स्लो खेले. क्या अजहर आप इस बात से अग्री करते हैं? बिकॉज हम जो बात कर रहे थे, दे नीडेड समथिंग अराउंड 275 एंड 300. तो जिस स्कोर की तरफ जाने के लिए किसी एक को तो लंबा 100 करना था, बड़ा स्कोर करना था. देखिए, अगर अफगानिस्तान को देखें तो उस हिसाब से बेहतरीन इनिंग्स थी. बाकी आज के हिसाब से देखें, आज के हिसाब से, क्योंकि उनको एक स्कोर ऑन द बोर्ड चाहिए ताकि वो उनके स्पिनर्स जो हैं वो ऑस्ट्रेलिया को ट्रबल कर सकें. वो ये नहीं चाहते थे कि हम 220 या 230 पे आउट हो जाएं, जिसमें एक पार्टनरशिप से भी गेम ओवर हो जाए. तो आई थिंक यस, कुछ बिहाइंड है. जिस तरह उनका स्टार्ट उनको मिल गया था, लेकिन आई थिंक उनका एक प्लान था, उस पर वो चलते रहे. 100 के करीब आके ज़रूर उन्होंने और स्लो किया, लेकिन उसके बाद उनके पास अपॉर्चुनिटी है उसको रिकवर करने की. आई थिंक बिट लाइक जिस तरह कहते हैं ओल्ड स्टाइल ओडीआई क्रिकेट उन्होंने खेली है जो उनको सूट करती है. इसमें तो उन्होंने अपना काम पूरा कर दिया जितना चाहिए. यहाँ पे बम्बई में आपने देखा होगा सेकंड टाइम किसी टीम ने 200 भी नहीं किया, जल्दी आउट होते गए हैं. तो इसलिए थोड़ा मुश्किल होगा ऑस्ट्रेलियन टीम के लिए 280 स्कोर भी करना. इसका मतलब है कि एक बैट्समैन का 100 करना बड़ा ज़रूरी है. तो इसलिए वहाँ पे बेस्ट स्पिनर्स हैं इनके पास. ब्रेक होता है, जितने मैचेस हुए हैं इस वर्ल्ड कप में सेकंड टाइम आप देख लें, सीम होता है, इतना ईजी नहीं होता. तो ये एक मेरे ख्याल से टफ टाइम होगा ऑस्ट्रेलियन बैट्समैनों के लिए. देखते हैं हम कैसे बेस्ट स्पिनर्स को खेलते हैं, लेकिन फास्ट बॉलिंग थोड़ी सी मिस करेंगे आज अंडर लाइट बॉलिंग में. बिल्कुल सही है. शाहिद हाशमी साहब ने भी हमें ज्वाइन कर लिया है. बासित भाई, बात जो हो रही है, अब मुझे पहले इसमें बताइएगा, आपको क्या लगता है पिच देखते हुए और कंडीशंस देखते हुए ड्यू का अमल दखल रहेगा? अगर ड्यू आती है तो फिर उनके स्पिनर्स को प्रॉब्लम हो जाएगी. ड्यू आती है तो स्पिनर्स को प्रॉब्लम. मुंबई का वेदर देख के और सिचुएशन देख के आपको लगता है? कराची वाला वेदर होता है ना, तो ड्यू तो 90%. अगर कराची में भी ड्यू पड़ती है, अगर बॉल गीला हुआ, देखिए स्प्रे कौन सा वाला होता है, मतलब जो कह नहीं पाऊंगा, स्प्रे कौन सा वाला किया जाता है कि ज्यादा ड्यू रहती है. अगर ड्यू नहीं रहती तो स्पिनर्स को तो लाजमी बात है. अफगानिस्तान के चारों बॉलर बहुत अच्छे, और अगर ड्यू नहीं रहती और ड्यू रहती है तो बैट्समैनों की जन्नत है. मतलब कहने का जो दिल्ली में स्प्रे हुआ था ना कल, वो स्प्रे हुआ तो फिर स्पिनर को वो तो मतलब हाथों से वो मतलब देख के अफसोस. लेकिन अमाउंट ऑफ ड्यू उधर बहुत ज्यादा, वर्ल्ड कप हो रहा है, उस एरिया में ज्यादा है. इधर कम है. मैच होता है ना, फिर ज्यादा ड्यू पंजाब साइड, यहाँ पे पंजाब साइड पे ड्यू ज्यादा होती है. ठीक है, यहाँ 40 ओवर तक अगर ड्यू पड़ती है तो स्टिल हैव ऑप्शन ना कि उस टाइम तक आप विकेट्स ले लें तो आप गेम से हेड जा सकते हैं. कल आपके पास, इनके पास, श्रीलंका के पास ऑप्शन ही नहीं थी हेड जाए. 13 ओवर में तो ड्यू पड़ गई. बिल्कुल सही. तो आप कितना आप उससे पहले डैमेज करते हैं कि वो कंट्रोल हो सकता है. दो दफा बॉल चेंज हुआ. ऑस्ट्रेलिया को टफ टाइम मिलने वाला है, इसलिए कि स्पिन हो रही है इस पिच पर, और पाकिस्तान, ये अफगानिस्तान की जो बॉलर्स हैं वो प्रॉब्लम क्रिएट करेंगे. एक और 6. अभी तो शाहिद साहब वो लगातार बड़े स्कोर के लिए जा रहे हैं. बिल्कुल, मिचेल स्टार्क बहुत ही बुरी बॉलिंग कर रहे हैं. लग रहा है अफगानिस्तान को कुछ ज्यादा ही फेवर कर दिया उन्होंने, और ऑस्ट्रेलिया के लिए मुश्किल हो जाएगा टोटल चेस करना, इसलिए कि अफगानिस्तान की स्पिन में क्वालिटी है. स्पेशली राशिद मुश्किल करेंगे, नबी मुश्किल करेंगे, इसलिए कि ऑस्ट्रेलिया के पास जो लेफ्ट हैंडर्स हैं, नबी राउंड आर्म बॉलिंग कर रहे हैं बिल्कुल लेफ्ट हैंडर्स को. इंग्लैंड के खिलाफ भी हमने देखा था, दोनों खब्बे मलान और सैम करन उन्होंने ही आउट किए थे. तो मुश्किल चेज होने वाली है ऑस्ट्रेलिया, मुश्किल चेज होने वाली है. और अभी एक बड़े स्कोर की तरफ बढ़ते हुए, और राशिद खान
व्हाट अ यूटिलिटी क्रिकेटर ही इज। 15 बॉलों पे 29 रन है, 193 का स्ट्राइक रेट है इस वक्त राशिद खान का। बासित भाई क्या कहेंगे? वो तो आपको पता ही है, हेलीकॉप्टर शॉट जो मारता है। 27 बॉलों में 52 रन की पार्टनरशिप हुई है जी। एक चीज। दूसरी एक और थोड़ा सा चीज देख रहा था, अमूमन मैंने देखा पहली बारी में जब लास्ट नंबर के बैटर्स रन्स करे ना, तो इसका मतलब है कि पिच अच्छा हो। या अपना तजर्बा दे रहा हूं, जो मुझे ऐसा लगता था। तो आज वो ये नीचे वाले अच्छा स्कोर कर रहे हैं, मुझे लगता है ऑस्ट्रेलिया को प्रॉब्लम नहीं होगी। व्हाट अ गुड शॉट, व्हाट इज ये आईपीएल वाले छक्के मार रहे हैं। कामरान, ये इस शॉट का नाम क्या है? ये क्या था? नाम है हेड बचाओ। हेलमेट वो क्या वो टूटना, स्ट्रैप बचाओ। ये चेक करें ना, ये मतलब टेप बॉल, ये टेप बॉल वाला शॉट है। टेप बॉल में ऐसे लगते होते हैं, हम नहीं ऐसे लगते हैं बिल्कुल। हाँ मैं जारी बात है, तो स्टार्ट तो टेप बॉल से ही होती है, क्रिकेट से ही होती है, और टेप बॉल दोनों चीजें करते थे। मैं भी गया था एक दफा, मुझे स्पेशल लेके गए ना, मैंने पहला बॉल वहां भी लेफ्ट कर दिया। इज दिस अ वाइड? नहीं ये वाइड नहीं थी। 292 का हदफ। जी हाँ नाजरीन, आपको एक बार फिर बताएं कि वानखेड़े मुंबई में अफगानिस्तान और ऑस्ट्रेलिया का ये मुकाबला, इसमें अफगानिस्तान ने टॉस जीता, बैटिंग का फैसला किया, मैनेज टू स्कोर 291 फॉर 5, और इब्राहिम जादरान की शानदार नॉक 129 रन की। बात ये हो रही थी कि इन्होंने अपनी सेंचुरी के लिए काफ़ी टाइम लिया, लेकिन एट द एंड फिनिशिंग विद अ स्ट्राइक रेट ऑफ 90, एंड इट इज़ इम्पॉर्टेंट कि उनकी टीम के लिए एक बड़ा ज़बरदस्त स्कोर बनाने में कामयाब हुए। साथ एंड में भरपूर साथ दिया राशिद खान ने, 18 बॉलों पर 35 रन बनाए और 291 का ये स्कोर अचीव किया। तो एक बार फिर बताएं कि 292 का हदफ मिला है ये मैच जीतने के लिए ऑस्ट्रेलिया को। क्या कहेंगे वासिद भाई? एक बार फिर ये एक बड़ा ही एक्साइटिंग मैच होगा विद द क्वालिटी ऑफ स्पिन, लेकिन यहाँ ये भी याद रहे कि वीक लिंक इनकी पेस बॉलिंग हो सकती है। मतलब आप 20 ओवर कहना चाह रहे हैं ना, मेरे ख्याल है वो 10 ओवर काउंट करें, क्योंकि इन्होंने 4 स्पिनर खिलाए ना, तो 4 स्पिनर के आप 40 ओवर तो यहाँ पे रखें कम से कम, जो एक उनके पूरे ओवर होंगे। तो माइट भी हो सकता है फास्ट बॉलर शायद अच्छी बॉल कर दे तो 16 ओवर कर दें, वरना अदरवाइज 12 ओवर से ज़्यादा नहीं करेंगे जी। जो अभी आप बात है ना, अफगानिस्तान ने अपने लिहाज से बहुत अच्छा स्कोर कर दिया अपनी स्पिन डिपार्टमेंट के लिहाज से, लेकिन अब पता चलेगा कि ऑस्ट्रेलिया क्यों वर्ल्ड क्लास है। बिल्कुल ऐसा ही है। ऑस्ट्रेलिया का एक बड़ा इम्तिहान है। जब वर्ल्ड कप स्टार्ट हुआ था, हम कह रहे हैं ऑस्ट्रेलिया उस मूड में नहीं आई, वर्ल्ड कप स्टार्ट होने के बाद मूड चेंज हो गया, अच्छा मूड आ गया ऑस्ट्रेलिया का। अब आज पता चलेगा टेस्ट ऑफ देयर स्किल्स एंड नर्व्स। बिल्कुल टेस्ट होगा। अब डिपेंड करता है कि अफगानिस्तान बॉलिंग कैसी करता है, क्योंकि जो भी उनके वीक लेंगे, नूर उन्होंने ट्रबल किया है बैट्समैनों को, लेकिन मेरे ख्याल में वो आपको बॉल्स देते हैं, चौके वाले बॉल देते हैं, लेकिन आप जब उनको रीड नहीं करते तो मुश्किल होती है। अगर ऑस्ट्रेलियन बैटर्स ने उनको रीड किया तो वो इतना मसला नहीं करेंगे फिर, क्योंकि वो बॉल आपको फुल टॉस भी देते हैं, वो बॉल आपको शॉर्ट पिच भी देते हैं, और ऑस्ट्रेलियन कभी भी बैट बॉल्स को जाने नहीं देते। बिल्कुल सही। आई थिंक ज्यादा जो मेन किरदार होगा वो नबी, उसके बाद राशिद का और नजीब का होगा। बिल्कुल ऐसे ही है। मुजीब, सॉरी, बिल्कुल ऐसे ही। कामरान से हम इस बारे में बात करेंगे इस मैच के हवाले से, लेकिन इस वक्त हम थोड़ी सी बात करेंगे इंजमामुल हक की इंक्वायरी की अपडेट के हवाले से। इंजमामुल हक को तहकीकाती कमेटी ने में बुलाने पर मुशावरत और इस पर बात करने के लिए डायरेक्टर मीडिया और कम्युनिकेशन PCB आलिया रशीद इस वक्त हमारे साथ हैं। आलिया, अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। बहुत शुक्रिया हमें वक्त देने का। सबसे पहले ये जानना चाहूंगा कि आप इस फैक्ट फाइंडिंग कमेटी से अलहदा क्यों हो गई? ये तो बड़ी मामूली सी बात थी। एक्चुअली नजीब, मुझे ऐसा लग रहा था कि मैं जर्नलिज्म में हूँ, मीडिया को हैंडल कर रही हूँ, तो उसकी वजह से मुनासिब नहीं है कि मैं आप लोगों से भी सारी खबरें भी शेयर करूँ मैं सबसे, और उस कमेटी का हिस्सा भी बनूँ। तो वो कॉन्फ्लिक्ट जो है वो मुझे अपने ही यहाँ नजर आ रहा था, तो मैंने कहा कि बेहतर इसमें है कि, क्योंकि देखिए मीडिया को उन्होंने सिर्फ एक ऑब्जर्वर के तौर पे बिठाना है, तो इसलिए मैंने अपनी जगह अपने कलीग को बिठा दिया है। तो चूंकि मेरा इंटरेक्शन मीडिया से एवरीडे होता है, तो वो इस वजह से मैंने ये मुनासिब समझा।
ٹھیک ہے. اچھا میں یہ جاننا چاہوں گا کہ یہ جو فیکٹ فائنڈنگ کمیٹی ہے اس کے بارے میں کہا جا رہا تھا کہ یہ بڑی فاسٹ ایکٹ کرے گی, تو انکوائری ابھی تک کہاں پہنچی اور کب تک ہم ایکسپیکٹ کر سکتے ہیں کوئی رپورٹ؟ ہاں دیکھیے, جب ابتدا میں یہ بات ہوئی تھی تو ہمیں ایسا لگ رہا تھا کہ فوری طور پہ چند دنوں کے اندر یہ چیزیں سامنے آ جائیں گی, مگر جب اس میں ہم نے شامل ہوئے, لیگل کے لوگ بھی شامل ہوئے, اس میں فائنانس کے لوگ بھی آئے, اینٹی کرپشن کے لوگ بھی آئے, تو آبویسلی سب کو اپنا کام کرنے میں تھوڑا سا ٹائم چاہیے ہوتا ہے. اور خاص طور پہ چونکہ یو کے کی وہ انویسٹیگیشن کرنا, وہاں سے خط و کتابت, ای میل کے ذریعے بات چیت ہو رہی ہے, تو جو سایہ گروپ ہے ان سے بھی ہم کانٹیکٹ کریں گے آگے چل کے. تو یہ ساری چیزیں ایسی ہیں جو تھوڑا سا وقت مانگ رہی ہیں, اور زیادتی کسی کے ساتھ نہیں ہونی چاہیے. ہمارے اتنے بڑے ہیرو ہیں انضمام الحق, اور میں تو ان کی پرسنلی بڑی مداح ہوں اور ہم ان کی بہت عزت بھی کرتے ہیں. تو یہ ایک ایسی چیز آ گئی سامنے انفارچونیٹلی ورلڈ کپ کے دوران جو آنی نہیں چاہیے تھی, مگر چونکہ وہ آ گئی تو مجبوری ہے کہ اس کے اوپر کام بھی کرنا ہے, اور اس پہ کوئی کوشچن بھی نہ ہو, اور صاف اور شفاف طریقے سے یہ چیزیں ہوں. اس لحاظ سے انجی نے بھی شاید یہی مناسب سمجھا کہ فوری طور پر وہ ریزائن کر دیں, تاکہ بغیر کسی پریشر کے ہم بھی اس پہ انویسٹیگیٹ کر سکیں اور وہ بھی ایک سائٹ پہ ہو کے دیکھ سکیں. اچھا عالیہ, ایک سوال ہے اور یہ کرٹیسزم بہت زیادہ اس وقت آ رہا ہے کہ پی سی بی یہ سارے معاملات پہلے کیوں نہیں طے کر لیتی, کانفلکٹ آف انٹرسٹ پہلے کیوں نہیں چیک ہو جاتا, یہ میڈیا کی نشاندہی پر ہی کیوں ہوتا ہے؟ ہاں یہ میں مانتی ہوں اس بات کو. یہ میرا خیال ہے اس میں دو طرح کی باتیں ہیں ایکچولی, کیونکہ یہ سوال سب سے پہلے میں بھی جرنلسٹ ہی ہوں تو اس لیے میں نے فوری طور پہ یہ سوال کیا تھا. اس کا جواب یہ تھا کہ دیکھیے, آپ ایک جرنل ریپوٹیشن ہوتی ہے جب کسی کو آپ ہائر کرتے ہیں, تو اس کے علاوہ جو اس کے پیچھے کے جو ریکارڈز ہوتے ہیں کہ کوئی کرمنل نہیں ہے, کوئی اور کسی چیزوں میں ملوث نہیں ہے, وہ ساری چیزیں ایسی ہوتی ہیں موٹی موٹی جس کو آپ کہہ لیں, اس کے اوپر تو کام مطلب اس کو سرچ کر لیا جاتا ہے, وہ تو پتا ہوتا ہے کہ یہ چیزیں ہیں. لیکن اس چیز کے اوپر جو ہے یہ کسی کے بھی ذہن میں یہ بات نہیں تھی کہ ایک بات اور بھی ہے, وہ کلیئر کرنا ضروری ہے کہ انجی شروع دن سے یہ کہہ رہے تھے کہ سایہ گروپ سے ان کا کوئی تعلق نہیں ہے, طلحہ سے دوستی بہت ہے. لیکن اب انہوں نے اس چیز کو بھی تسلیم کیا ہے کہ وہ ان کے بھی ایجنٹ ہیں جس طرح وہ ہمارے پلیئرز کے ایجنٹ ہیں. تو اس میں کوئی بری بات نہیں ہے تا وقت کہ وہ چیف سلیکٹر نہیں تھے. اب کیونکہ چیف سلیکٹر ہو گئے ہیں تو اس کی وجہ سے یہ کوشچن اٹھا ہے, اور آیا بھی میڈیا کی طرف سے تھا. اور آپ کو پتا ہے اگر اس پہ کام نہ ہوتا تو آپ ہی لوگوں نے کہنا تھا کہ دیکھو جی اتنی بڑی خبر آ گئی, اس پہ کوئی کام ہی نہیں کر رہا پی سی بی. تو اب وہ کام ہو رہا ہے, تو دیکھیے ہوپ فلی چند دنوں میں تحقیقات مکمل ہو جائیں گی. اچھا اس میں نا ایک بڑا امپورٹنٹ سوال یہ بھی ہے کہ اس میں ایک کھلاڑی کا نام بھی آ رہا ہے, تو کیا یہ جو تحقیقات ہوگی تو کھلاڑیوں سے بھی سوال کیا جائے گا, ان سے بھی انویسٹیگیشن ہوگی؟ نہیں بالکل بھی نہیں. دیکھیے اس میں جس کھلاڑی کا نام آ رہا ہے, آپ یازو کمپنی کے حوالے سے بات کر رہے ہیں, پلیئرز کا تو اس میں قطعی کوئی وہ نہیں ہے. ایون انجی کا بھی کوئی قصور نہیں ہے. کوئی کمپنی بنانا یا کسی کے ساتھ جاب کرنا کوئی وہ جرم تھوڑی ہے. پوائنٹ صرف اتنا سا ہے کہ جب آپ کنفلکٹ آف انٹرسٹ دیکھتے ہیں تو وہ پلیئر جو ہے وہ ٹیم میں اس نے سلیکٹ ہونا ہے, اور انجی جو ہے وہ چیف سلیکٹر ہیں انضمام الحق صاحب. تو یہاں پہ یہ ایک ایشو ایسا آ جاتا ہے جس کی وجہ سے ہاں وہ کمپنی, ہم ایکچولی جو تحقیقات ہو رہی ہیں اس میں یہ دیکھنا پڑے گا کہ یازو جو کمپنی ہے کیا وہ بھی پلیئرز کو مینج کرنے کا کام کر رہی ہے یا نہیں. اگر وہ کوئی اور دوسرا بزنس کر رہی ہے تب تو کوئی فرق نہیں پڑتا, لیکن اگر وہ پلیئر مینجمنٹ کو کر رہے ہیں جیسے کہ سایہ والے کر رہے ہیں تو اس سے فرق پڑتا ہے ڈیفینیٹلی. تو اب یہی امید کی جا سکتی ہے کہ چیزیں جو ہیں وہ جلدی کلیئر ہو جائیں گی, اور انضمام الحق جو ہیں ان کا جو ریزگنیشن ہے وہ ابھی ایکسیپٹ نہیں ہوا. اگر چیزیں ساری کلیئر ہوتی ہیں تو وہ انشاءاللہ دوبارہ واپس آ جائیں گے. ٹھیک ہے, یہی میرا اگلا سوال بھی تھا کہ ریزگنیشن ایکسیپٹ نہیں ہوا مطلب وہ چارج دوبارہ سنبھالیں گے؟ سنبھال سکتے ہیں. اچھا دوسرا ایک اور چیز, ایک چیز کا مجھے یہ بھی جواب دیجیے گا کہ ابھی کچھ نام چیف سلیکٹر کے لیے گردش میں آ رہے ہیں, تو کیا نئے چیف سلیکٹر کی تلاش ہو رہی ہے جب تک یہ سچویشن سالو نہیں ہوتی اس وقت تک کے لیے؟ ایسا ہے کہ ظاہر ہے ٹیم نے آسٹریلیا جانا ہے, ٹیم اناؤنس ہونی ہے, کیمپ لگنا ہے, ساری چیزیں سامنے ہیں اور بیفور ہینڈ کرنی پڑتی ہیں. تو اس وجہ سے ابھی کوشش یہ ہو رہی ہے کہ بجائے اس کے کہ باہر سے کسی کو کیا جائے فوری طور پہ, تو اگر جو آلریڈی ایگزسٹنگ ہماری سلیکشن کمیٹی ہے ان میں سے جو سینئر پلیئر ہوں یا جس کو بھی بورڈ مناسب سمجھے ان میں سے کوئی ایک صاحب یہ ذمہ داری اٹھا لیں گے وقتی طور پہ. شعیب جٹ بھی آپ سے ایک سوال پوچھنا چاہ رہے ہیں.
अस्सलाम वालेकुम मैम, आपको मुबारकबाद ऑनलाइन भी देना चाहूंगा कि आप एक बनी जिन्होंने इतनी हाई जगह पे जाके पाकिस्तान क्रिकेट बोर्ड को जो है ना एज जर्नलिस्ट जो है वो आप पहले सफर था और अब एज ऑफिशियल कर रही हैं, इस पर मुबारकबाद भी दूंगा। साथ बस ये जानना चाहूंगा, एक क्रिकेट बोर्ड के और ऑफिशियल के बारे में आ रही है इतलात, हाई ऑफिशियल है कि उनकी भी कुछ कंपनीज हैं और वो कंपनीज जो हैं कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट इस तरीके से हो रहा है कि वो जो टेंडर दे रहे थे वो कंपनीज के पास वो टेंडर जा रहे थे। क्या आपकी नॉलेज में ऐसा है, और अगर ऐसा है तो क्या उनके खिलाफ भी कोई एक्शन हो रहा है? शोएब, सबसे पहले तो आप बहुत बहुत शुक्रिया आपकी मुबारकबाद का, जीते रहिए आप। और दूसरी बात ये है कि वो जिन साहब की आप बात कर रहे हैं उनकी कंपनीज का, उनका पीसीबी कोई बिजनेस नहीं है, कोई ताल्लुक नहीं है, इसलिए उनके ऊपर इस किस्म की कोई भी एलिगेशन नहीं लगाई जा सकती। ठीक है, तो आपकी नॉलेज में है वैसे क्या चीज कि ऐसा है, मतलब उन साहब की जो हाई ऑफिशियल हैं उनकी 3 कंपनीज हैं जिनको बिजनेस नहीं, ये तो उन्होंने बोर्ड में डिक्लेयर की हुई है। अपने जॉब में जब आप करते हैं तो एचआर वाले बहुत बड़ा एक किताब देते हैं लिखने के लिए, जिसमें आपको तमाम चीजें मेंशन करनी पड़ती हैं कि आप किस बिजनेस से पीछे वाबस्ता हैं, या आप किसी और कंपनी में आपके शेयर्स हैं, या व्हाटएवर, कोई आपका रिश्तेदार बोर्ड में काम करता है, ये सारी चीजें होती हैं। तो वो उन्होंने डिक्लेयर की हुई है, इसलिए पीसीबी को उनसे कोई प्रॉब्लम इसलिए नहीं है कि वो उनका प्राइवेट बिजनेस है और ये बिजनेस जो है वो पीसीबी के साथ उनकी कोई कंपनी बिजनेस नहीं कर रही, इसमें किसी किस्म की कोई कंट्रोवर्सी नहीं है। अच्छा चलें, बस लास्ट में मुझे ये बता दीजिएगा, फिर बासित भाई भी आपसे कुछ पूछना चाह रहे हैं, वो ये कि पाकिस्तान का दौरा ऑस्ट्रेलिया सर पे खड़ा है, तो इसकी अनाउंसमेंट आपने चीफ सेलेक्टर तो बता दिया, इतलात ये है कि शायद तौसीफ अहमद बन जाएंगे, तो कब तक इसकी अनाउंसमेंट हो रही है और क्या इंजमामुल हक जो नाम फाइनल करके चले गए थे, क्योंकि मेरी इतलात के मुताबिक पासपोर्ट जा चुके थे, आई स्कैन हो चुके थे, इंजमामुल हक के होते हुए एक उन्होंने में से जाना है, तो तौसीफ अहमद इंजमाम के स्क्वाड को अनाउंस करेंगे या दोबारा से कोई मुशावरत होने जा रही है? मेरा ख्याल है शोएब अभी पहले 11 का मैच होने दें, ठीक है, उसके बाद फिर इसको डिस्कस करेंगे। ठीक है जी, ठीक है। आपा मेरा कोई सवाल नहीं है, मेरी तरफ से आपको बहुत बहुत मुबारकबाद कि आपने पीसीबी ज्वाइन किया, और बस अपने तजर्बे की बेस पे बता दें कि आया जो इंजमाम वाला फैसला है, एज ए जर्नलिस्ट पूछ रहा हूँ आपसे कि आप ये बता दें कि आपका तजर्बा क्या बोलता है कि क्या फैसला होगा? नहीं, तजुर्बे की बात नहीं है ना, बहुत शुक्रिया आपका बात, लेकिन तजुर्बे की बात नहीं है। यहाँ पे चीजें कुछ फैक्ट्स एंड फिगर्स आपको ओपनली नजर भी आ रहे हैं, क्योंकि अगर आपको एक कंपनी जिसके आप एजेंट हैं आपके, और आप उसको कन्फेस कर रहे हैं कि आपके वो एजेंट हैं, वो आपको भी मैनेज करते हैं और आप ही उनके अंडर जो प्लेयर्स खेल रहे हैं जिनके साथ उनका कॉन्ट्रैक्ट है, आप उनको सिलेक्ट कर रहे हैं, तो मेरा ख्याल है कहानी आपके सामने आ जाती है, अगर आप बीइंग ए जर्नलिस्ट पूछ रहे हैं। ठीक है, ठीक है, बिल्कुल, बहुत शुक्रिया। थैंक यू सो मच, हमारे साथ ही बहुत बहुत शुक्रिया। यहाँ लेते हैं एक छोटा सा कमर्शियल ब्रेक और डिस्कशन को आगे बढ़ाएंगे, कहीं मत जाइएगा, विल बी राइट बैक। Glad to have you back once again to our special transmission. शाहिद हाशमी साहब हमारे साथ हैं। शाहिद साहब, थोड़ा सा गैप आ गया था बीच में, ये इंजमामुल हक की इंक्वायरी पे सारी बात चल रही थी, इस पे आपके क्या थॉट्स हैं? देखिए, इंक्वायरी होनी चाहिए और गैर जानिबदाराना इंक्वायरी होनी चाहिए, इसलिए कि इस कंपनी के बारे में काफ़ी शिकायत थी। बहुत से प्लेयर्स ने ये कहा कि ये जो एजेंट हैं ये खिलाड़ियों को ये कहते हैं कि मेरी कंपनी को ज्वाइन कर लो तो मैं 15 में शामिल करा दूंगा या 11 में शामिल करा दूंगा, इस तरह की बातें बहुत सारी हुई हैं। अल्लाह करे कि सही ना हो, ऐसी चीज़ पाकिस्तान क्रिकेट के लिए अच्छी नहीं है। अल्लाह करे ऐसी चीज़ ना हो, सही ना हो। और इंजमामुल हक का जो स्टेचर है, वो पाकिस्तान के कप्तान रहे हैं, सक्सेसफुल कप्तान रहे हैं, बड़े ज़बरदस्त प्लेयर रहे हैं, वनडे में सबसे ज़्यादा रन बनाने वाले पाकिस्तानी बैटर हैं। तो एक गैर जानिबदाराना शफाफ तहकीकात होनी चाहिए और क्लियर हो जाए इंजमामुल हक तो ज़्यादा अच्छा है, इसलिए कि उन्होंने पाकिस्तान को दूसरे स्टेंट में सर्व किया है चीफ सेलेक्टर। लेकिन जिस तरह हो तहकीकात, उससे फिर सब चीज़ सामने आए और फिर फैसला सुना दिया जाए और जो भी पाकिस्तान क्रिकेट के हक में बेहतर हो वो हो, इसलिए कि पाकिस्तान की टीम ने ऑस्ट्रेलिया जाना है, बहुत ही मुश्किल दौरा होगा। बिल्कुल ठीक है, मूविंग ऑन। अब कामरान से बात हो रही थी मैच के हवाले से, उसी पे वापस जाते हैं। कामरान, क्या कहेंगे आप, स्कोर कैसा है? 292 का टारगेट है ऑस्ट्रेलिया के लिए, बिग मैच जीतने की ऑस्ट्रेलिया को ऑब्वियसली ज़्यादा आदत है, लेकिन ये कितना मुश्किल होगा? देखिए, मुश्किल तो होगा, इतना इजी भी नहीं होगा इनके लिए चेस करना। आप ये देखें, इस वर्ल्ड कप में जो चेस करते हुए ये मैच हारे हैं, जितने मैच जीते हुए पहले बैटिंग करते हुए जीते हैं, तो चेस करते हुए मैच हारे हैं साउथ अफ्रीका से, वो भी एक
پریشر ہوگا ان پہ. اب دیکھتے ہیں کہ آج وہ دکھائیں گے کہ آسٹریلین وہ برا ٹائم تھا, چیز نہیں کر سکے, وہ ٹائم گزر گیا. آج ان کو دکھانا پڑے گا ناک آؤٹ میں اچھی پرفارمنس دینی, چاہے بیٹنگ ہو چاہے بالنگ ہو پہلے, تو اس میں دکھانے کے لیے آج چیز کرنا بڑا ضروری ہے. تو یہ میرے خیال سے تھوڑا سا مشکل اس لیے کہ اسپنر ان کے بڑے کوالٹی اسپنرز ہیں. اگر افغانستان آج کے میچ میں تھوڑا میں کہوں گا کہ ویک جو لگے گا وہ فاسٹ بولر, یہاں پہ میں نے دیکھا کہ فاسٹ بولرز کا بال بڑا سوئنگ ہوتا ہے, باؤنس بھی ہوتا ہے, وہ ذرا مس کریں گے. اسپنرز تو اپنا کام کریں گے, نئے بال کے ساتھ آؤٹ کر دیں گے تو بہت ہی اچھا ہوگا. لیکن یہ کہ ایک چلتا رہے گا ان کے مائنڈ میں کہ ہم نے سارے میچز پہلے بیٹنگ کرتے ہوئے جیتے ہیں. ٹھیک ہے شعیب, کیسا دیکھ رہے ہیں, یہ بڑا سکور تو ہے یار. میں سمجھتا ہوں کہ اگر انہوں نے ان کے فاسٹ بولرز کے خلاف میلہ لوٹ لیا ہے, میں ہی اگر ایک اینڈ سے فاسٹ بولر لگتا ہے اور ایک سے اسپنر لگتا ہے اور فاسٹ بولر کے خلاف انہوں نے چارج کر لیا, تو مائٹ بھی افغانستان کی ٹیم, کیونکہ ابھی بہت کچھ اس کو سیکھنا ہے. آسٹریلیا کی ٹیم بہت زیادہ ایکسپیرینس ہے. میں صرف ان کھلاڑیوں کی بات نہیں کر رہا, میں اوور آل اس ٹیم کی بات کر رہا ہوں کہ ان کے میرے خیال سے کتنے ابھی 15-16 سال ہوئے ہوں گے افغانستان کے, ان کی بہت زیادہ کرکٹ ہے. تو شاید ایکسپیرینس کا ایڈوانٹیج ان کو مل جائے. بٹ جس طریقے سے افغانستان سرپرائز کرتی رہی ہے, آلدو کہ کامران کہتے ہیں وہ اپسیٹ نہیں ہے, اب ہمیں بھی مان لینا چاہیے کہ وہ اپسیٹ نہیں ہے, تو پھر افغانستان یہ صلاحیت تو رکھتی ہے کہ آج آسٹریلیا کو زیر کر لے. دوسرا, آسٹریلیا کے پاس تمام انگریڈینٹس ہیں کہ وہ چھوٹی ٹیم کو کس طریقے سے سائڈ لائن کر سکتی ہے. بالکل شاہد صاحب, 1983 میں آسٹریلیا, کریکٹ می اف آئی ایم رانگ, آسٹریلیا زمبابوے سے ہارا تھا, اور اس کے بعد بڑی چھوٹی ٹیموں سے ان کو ہارنے کی ایسے عادت نہیں ہے. تو آج کیسا آپ کو لگ رہا ہے, کیا مقابلہ ہوگا, کیسے ٹیکل کریں گے؟ دیکھیں, آسٹریلیا کی ٹیم بڑی پروفیشنل ٹیم ہے, لیکن جس طرح افغانستان کرکٹ کھیل رہا ہے, ڈینجرس کرکٹ کھیل رہا ہے, اور ان کا کپتان اٹیکنگ کرکٹ کھیل رہا ہے, وہ 293 میں ضرور پوری کوشش کرے گا کہ آسٹریلیا کو پھنسائے. اور ان کے پاس اسپنرز اچھے ہیں, آسٹریلیا کی ٹیم اتنا اچھا, ان کا جو لبو شین ہے یا دوسرے اور پلیئر ہیں, ٹریوس ہیڈ اور وارنر اچھا اگر آغاز دیں گے, ایک پلیٹ فارم دیں گے اگر آسٹریلیا کو, تو وہ چیز کر پائیں گے. میرے حساب سے 30 سے 35 رنز افغانستان نے زیادہ بنائے, اور آخری 5 اوور میں جو 64 رنز بنائے وہ ضرور آسٹریلیا کو کاسٹلی پڑیں گے. بالکل باسط بھائی, یہ بات تو صحیح ہے کہ اینڈ میں بڑا تیز کھیلیں, اور اگر تھوڑی سی بالنگ پہ نظر ڈالیں, مجھے لگتا ہے کہ جیسے میچل سٹارک کی وہ بات نہیں آ رہی, اسٹرگل کر رہے ہیں اس ورلڈ کپ, اس ٹورنامنٹ میں آپ بول سکتے ہیں, اس ورلڈ کپ میں اسٹرگل کر رہے ہیں, یہی کہنا ہے. وہ لازمی بات سے اسٹرگل کر لیں. شاہد بھائی نے جو بات بولی نا کہ رن زیادہ بنائے, میرے حساب سے 20 سے 25 رن کم بنائے. 20 سے 25 رن کم بنائے. ہاں, نیچے والے تو آپ کو پتا نا سلاک کرتے ہیں, لیکن جو ٹاپ آرڈر ہے, مطلب مجھے ایسا لگتا ہے کہ وہ جہاں پہ اس نے 131 بال میں 100 کرے نا, وہ میرے خیال ہے 105 بال میں 100 کر سکتا تھا. وہ سنگل پہ آ گیا, اس نے شارٹس ہی نہیں مارے. میں اس حساب سے کہہ رہا ہوں کہ جو 40-42 اوور میں اسکور تھا, اس حساب سے 30 رن زیادہ بنائے. میں اوور آل نہیں کہہ رہا, میں کہہ رہا ہوں جو 40-42 اوور میں اسکور تھا اس حساب سے, اور آخری 5 میں جو 64 بنا لیے, وہ 25 سے 30 رن زیادہ ہیں. اتنے 5 اوور میں آسٹریلیا کی ٹیم اتنے کنسیڈ نہیں کرتی. اوکے, سوری شاہد بھائی, میں معافی چاہتا ہوں. بال میچ تھا, آپ نے 40 کے بعد دیکھا نا, چیمپئن آدمی ہے بس. ایک چیز اور بھی ہے, کا مطلب جس طرح سے شروع میں کنٹین کیا, اس ٹیمپو کو مینٹین نہیں کر پائے, اس حساب سے ذرا رن زیادہ بن گئے. میں ایک ورڈ کہنا چاہوں گا معافی کے ساتھ. ورلڈ کپ 2023 میں اگر ایشیا میں کوئی نمبر 2 ٹیم بنی ہے تو وہ افغانستان بنی. واو, دیٹس ا بگ اسٹیٹمنٹ. بات تو صحیح ہے ویسے کچھ حد تک. دیکھیں, اب کئی دفعہ ہم بات کرتے تھے کہ اب پاکستان اور افغانستان کا میچ, اور ہم سوچتے ہیں کہ یار پاکستان جیتے گا کہ نہیں. تو آج دیکھیں آسٹریلیا کو بھی آلموسٹ انہوں نے سوچنے پہ مجبور کر دیا. تو وہ اچھی کرکٹ کھیل رہے ہیں, تو یہ سب ٹیم 3 ورلڈ چیمپئن کو ہرایا ہے. اگر آج اب ایک اور ورلڈ چیمپئن کو ہرا دیتے ہیں تو ہمارے لیے بھی مشکلات ہو جائیں گی, پاکستان ٹیم کے لیے بھی, اور ان کے لیے ایک ندر بگ اچیومنٹ, اور سیمی فائنل کی ان کی راہیں ہموار ہو سکتی ہیں. آئی تھنک اسٹل ٹو ارلی ٹو سے, بٹ یہ جو ٹوٹل ہے نا, انہوں نے اپنے حساب سے بالکل آئیڈیل کیا. اگر وہ 320 ڈیفینڈ نہیں کر, 290 ڈیفینڈ نہیں کر سکتے, تو ہو سکتا ہے وہ 320 بھی نہ ڈیفینڈ کر سکیں. لیکن میرے خیال میں انہوں نے یہ اپنے بالنگ لائن اپ کے حساب سے انہیں اب دے دیا کہ جی ہم نے کر کے دے دی ہیں, اب آپ کی جو کمال ہے وہ دکھائیں. بالکل. شعیب, کیوں ہم سوچتے ہیں افغانستان اور پاکستان کے میچ میں, اور اب آسٹریلیا کو بھی سوچنا پڑ رہا ہے. ان کنڈیشن میں آسٹریلیا جائیں گے تو وہ وہاں نہیں ہوگا. بائی لیٹرل سیریز جو ہے وہ بالکل الگ ہوتی ہے. بائی لیٹرل سیریز میں اگر
अपोनेंट सोचने लग जाएगा तो फिर आप बात कीजिएगा. हमें उनके साथ बायलैटरल सीरीज में सोचना पड़ रहा है, ठीक है ना. इवेंट्स की बात जो है ना वो अलग होती है. इवेंट में जिस तरीके से उन्होंने जिन टीमों को गिराया है उन टीमों की परफॉर्मेंस आप देखें दूसरी टीमों के खिलाफ भी बहुत ज़्यादा अच्छी नहीं रही. हम 3 वर्ल्ड चैंपियंस की बात करते हैं इंग्लैंड, तो क्या इंग्लैंड की ओवरऑल परफॉर्मेंस अच्छी रही है. हम पाकिस्तान की बात करते हैं कि उन्होंने पाकिस्तान के खिलाफ जीता, तो क्या पाकिस्तान की एक सिर्फ ये जो मैच था न्यूजीलैंड वाला, इसके अलावा आप देख लें कि पाकिस्तान की परफॉर्मेंस क्या अच्छी रही है. बांग्लादेश को मैं समझता हूं कंसीडर ना करें. इसके बाद अगर आप बात कर लें श्रीलंका की, तो श्रीलंका की परफॉर्मेंस बाकी टीमों के खिलाफ क्या रही है. बिल्कुल इसको आप समझें कि बायलैटरल सीरीज में हमें सोचना पड़ता है, और जब ये सोचना पड़े तो फिर अफसोस करना पड़ेगा. अगर आज ऑस्ट्रेलिया को सोचना पड़ेगा तो फिर उनको भी अफसोस करना होगा कि हमने इतनी. तो कामरान, एक बड़ी टीम उठ रही है एशिया से, अफगानिस्तान, या आपको लगता है अब उठ चुकी है? नहीं, उठ चुकी है वो अपनी मेहनत से, और जैसे उन्होंने डोमिनेट किया वर्ल्ड चैंपियन से, वो मैच जीते हुए हैं. तो मेरे ख्याल से ऐसा ही उन्होंने आज भी दिखाया. और जो आप बासित भाई बात कर रहे हैं ना, बिल्कुल सही कर रहे हैं. आप देखिए, एक सिर्फ 100 हुआ है तो 291 रन बना लिए हैं. एक 50 और होता है तो डेफिनेटली ये 320 330 रन कर लेने थे. जैसे स्टार्ट मिल गया था, जैसे पार्टनरशिप रहमतुल्लाह की लगी, उस टाइम पे रहमतुल्लाह गलत आउट हुआ, फिर उसके बाद बॉल बहुत ज़्यादा डॉट ले गया, 44 बॉल खेला. तो इस लिहाज से तो मैं कहता हूँ कि 20 से 25 रन उन्होंने कम किए. लेकिन स्टिल मैं समझता हूँ ऑस्ट्रेलिया के खिलाफ 291 रन बनाना बहुत बड़ी अचीवमेंट है अफगानिस्तान की. और एशिया की इंडिया के बाद कह सकते हैं कि पाकिस्तान को टक्कर दे सकती. हर टूर्नामेंट पे, सीरीज पे आप कह सकते हैं कि ये अब इजी मैचेस नहीं होंगे. बिल्कुल सही है. अच्छा, अब बात करते हैं इंग्लैंड, श्रीलंका, बांग्लादेश को चैंपियंस ट्रॉफी खेलने के लाले पड़ गए हैं. ये वर्ल्ड कप में नाकिस कारकर्दगी की बात हो रही है. जी शाहिद साहब, ये बताइए, ये सिनेरियो चैंपियंस ट्रॉफी का इन टीमों के लिए जिनकी वर्ल्ड कप में बुरी परफॉर्मेंस रही है, बड़ा खराब है, क्या कहेंगे? देखिए, 2-3 मुल्कों के बोर्ड ने आईसीसी को ये लिख दिया है कि हमें पहले से आईसीसी चैंपियंस ट्रॉफी का जो क्वालिफिकेशन प्रोसेस है नहीं पता था, तो इसके ऊपर गौर किया जाए. ये मेरे ज़राए बता रहे हैं. तो यकीनन और भी 1-2 बोर्ड कहेंगे, इसलिए कि जिस तरह सामने प्लेयर्स आए, कोचेस आए, उन्होंने कहा कि हमें तो टूर्नामेंट से पहले प्रोसेस का पता ही नहीं था. अगर ये नवंबर 2021 में तय हो गया था तो ये पहले से ऐलान करना चाहिए था. वर्ल्ड कप के क्वालिफाइंग राउंड से भी पहले करना चाहिए था. हो सकता है वेस्ट इंडीज जोर लगाती, हो सकता है जिम्बाब्वे जोर लगाती, वो थोड़े से मार्जिन से जिम्बाब्वे रह गए वर्ल्ड कप में आने से. तो एक वर्ल्ड कप में क्वालिफाई ना करने से 2 टूर्नामेंट का नुकसान हो रहा है, वर्ल्ड कप का भी, चैंपियंस ट्रॉफी का भी. तो आईसीसी को इस क्वालिफिकेशन प्रोसेस को या तो पहले अनाउंस करना चाहिए था, या अब इसके ऊपर रिकंसीडर करना चाहिए. अगर इंग्लैंड जैसी टीम, अगर वेस्ट इंडीज जैसी टीम, श्रीलंका जैसी टीमें ये अगर चैंपियंस ट्रॉफी में नहीं आएंगी तो चैंपियंस ट्रॉफी का रंग भी थोड़ा फीका पड़ेगा और इन मुल्कों का भी नुकसान होगा. बिल्कुल. शोएब, जल्दी से कहते हैं, ब्रेक लेना है. शोएब, कुछ देखें, बात सुने. 2021 में जब तय पाया था तो तब बाकी बोर्ड के सरबराहान भी उस मीटिंग में थे. तो ये नहीं है कि किसी को नहीं पता. तो दूसरी बात, अगर ये 2-3 टीमें जैसे शायद भाई जिक्र कर रहे हैं, इनको आप कंसीडर करते हैं, तो बाकी ये 8 जो टॉप टीमें, इनमें से किसको निकालेंगे? अफगानिस्तान को निकालेंगे तो ज्यादती होगी. 10 कर दें. उसका फॉर्मेट ही 8 का है. शाहिद साहब, बात तो सवाल यहाँ पे इम्पोर्टेंट ये है कि अगर किसी और को मौका देंगे तो फिर यहाँ जो वर्ल्ड कप जिन्होंने अच्छा खेला है उनको तो फिर उसका सिला नहीं मिल रहा. बिल्कुल ऐसा ही है, लेकिन इसमें तनाजा उठेगा. अब आईसीसी को कोई रास्ता इसके ऊपर निकालना पड़ेगा. इंग्लैंड अगर क्वालीफाई कर जाएगा कोई तनाजा नहीं उठेगा. किस तरह से या तो मिस हैंडल हुई है, या बात बिल्कुल सही है कि सारे बोर्ड के सरबराहान बैठे तो होंगे उस मीटिंग में जब नवंबर 2021 में ये पाथवे डिसाइड हुआ है, तो क्यों उन्होंने अपनी टीमों को, क्यों उन्होंने अपने कोचेस को नहीं बताया? ठीक है, ये पाथवे होगा, जरा वर्ल्ड कप में थोड़ा एहतियात से खेलना. ठीक है, यहाँ लेते हैं एक ब्रेक, कहीं मत जाए. विल बी राइट बैक. Glad to have you back once again to our special transmission. और जैसे कि आप जानते हैं कि अफगानिस्तान ने 292 का टारगेट दिया ऑस्ट्रेलिया को ये मैच जीतने के लिए, और अगर ये रन चेज होता है तो ये वनकडे का सबसे बड़ा रन चेज होगा. अब तक इतना बड़ा रन चेज नहीं हुआ है. ऑस्ट्रेलिया इस वक्त 4 रन पे खेल रहा है और कोई खिलाड़ी आउट नहीं है. 1 ओवर का खेल मुकम्मल हो चुका है. अब से कुछ देर पहले क्वालिफिकेशन के हवाले से बात चल रही थी, तो सबको ये फिक्र हो रही है कि इंग्लैंड की क्वालिफिकेशन का सिनेरियो क्या होगा. तो वो बड़ा सिंपल है. इंग्लैंड को अपने दोनों मैचेस जो कि नीदरलैंड और पाकिस्तान के खिलाफ हैं, वो दोनों मैचेस जीतने हैं, और बांग्लादेश और श्रीलंका को अपने मैच हारने हैं. तो ये ज़रूरी है अगर इंग्लैंड के क्वालिफिकेशन की बात हो तो. और उसमें प्रॉब्लम ये है कि जो एक मैच ऑब्वियसली पाकिस्तान के साथ है, वो हमारा जीतना बहुत ज़रूरी है. जहाँ तक बात है श्रीलंका और
نیوزی لینڈ کے میچ کی تو بنگلورو میں بارشوں کا سلسلہ جاری ہے اور شاہد ہاشمی صاحب کی اپڈیٹ یہ ہے کہ 2 بجے سے 6 بجے کے بیچ میں 85% رین ایکسپیکٹڈ ہے. تو باسط بھائی وہ میچ تو بارش کی نظر ہو رہا ہے؟ دعا تو نہیں ہے. دعا تو نہیں ہے؟ کیوں؟ پاکستان اپنا میچ جیتے صرف پھر تو نیٹ رن ریٹ کچھ بھی نہیں رہے گا. پاکستانی بن کے کیوں بات کرتے ہو آپ؟ کیا بن کے کرکٹر؟ میں تو ایز اے کرکٹر بات کرتا ہوں, میں نے کرکٹ دیکھنی ہے. اب آپ بھی اگر آپ اس حالت میں جا رہے ہو کہ بارش ہو جائے تو اس کا مطلب آپ کی ٹیم خراب کھیلی ہے. ٹیم تو خراب کھیلی ہے, لیکن اگر آپ یہ دیکھیں تو نیوزی لینڈ شروع میں بہت اچھا کھیلا, بعد میں خراب کھیلا. اب تو قدرت کا نظام آ گیا ہے, تو پورے طریقے سے آنے دیں. ادھر پاس کر دیں, ادھر پاس کر دیں. اظہر کیا کہیں گے اس بات پہ, کیونکہ ہم جن ٹیموں کی تعریف کر رہے تھے وہ بھی برا کھیلنے لگی ہیں, انجریز مسائل ہوں, بالرز پورے اویلیبل نہ ہوں, ایشوز تو ان کے ساتھ بھی ہو رہے ہیں. جی کامران, اس ٹورنامنٹ میں ہم دیکھ رہے ہیں کہ فاسٹ بالرز کو انڈر لائٹ بڑی ہیلپ ملتی ہے, باؤنس اور سوئنگ ملتا ہے. وہی چیز نظر آ گئی. نوین الحق نے جیسے بال کیا, بڑا زبردست بال کیا اس نے, اینڈ دس از اے ویری امپورٹنٹ وکٹ. ٹریوس ہیڈ آتے ساتھ ہی جس نے 100 بنایا ہو, فارم میں ہے, تو وہ اس کا ارلی آن آؤٹ ہونا میرے خیال سے افغانستان کے لیے بڑا اچھا سائن ہے. اور کامی اسمتھ بھی نہیں ہے, اسمتھ بھی نہیں ہے جو ایک ایکسپیرینس اور لے کے چل رہا ہے. لیکن اب ساری گیم میرے خیال سے وارنر اور لبوشینے پہ آ گئی ہے کہ وہ کتنا لمبا جاتے ہیں. وہ ان دونوں میں سے ایک کوئی لمبا جائے گا, ایک اینڈ سنبھالے گا, پھر اسکور بورڈ کے قریب پہنچ سکیں گے. واٹ این ایکسیلنٹ اسٹارٹ فار افغانستان. بہت زبردست بال کیا. آئی تھنک جس طرح کامی بھائی نے کہا تھا یہاں سوئنگ ہوتا ہے اور وہ نظر آ رہا ہے, لیکن سب سے اچھی بات ہے بال ایریاز میں کر رہے ہیں. تو آئی تھنک اور اب چیلنج اسپیشلی ارلی وکٹ گرنے کے بعد ایک اور چیلنج, اور بڑا چیلنج ہو گیا یہ. لیکن یہ کہ آسٹریلیا کے پاس اسٹل انف اسٹرینگتھ ہے کہ کم بیک کر سکتے ہیں. لیکن اب افغانستان کو ضرور یہ دیکھنا کہ یہاں پہ اگر وہ پہلے 10 اوور میں جتنا پریشر ڈال سکتے ہیں ڈال دیں, کیونکہ ونس آپ بڑی ٹیم کو انڈر پریشر لے آتے ہیں تو زیادہ پریشر ڈبل ہو جاتا ہے کہ افغانستان سے ہارنے کا بھی ایک الگ ہی پریشر ہوتا ہے. بالکل صحیح بات ہے. اس کو یوٹیلائز کریں گے تو یو نیور نو. آپ ہم جو کہہ رہے ہیں کہ یار آج آسٹریلیا اسٹرگل کر رہی ہے, ہو سکتا ہے کمپریہنسولی ہرا دیں افغانستان. بالکل صحیح ہے. 284 فار 4 نیوزی لینڈ اگینسٹ انڈیا, یہ سب سے بڑا رن چیز ہے اس گراؤنڈ کا. تو آسٹریلیا کو کچھ ایکسٹرا آرڈنری کرنا پڑے گا, اور اس وکٹ کے بعد تو اور زیادہ. 7 رن کے کتنا زیادہ کیا؟ نہیں, ہاں وہ صحیح ہے, لیکن ریکارڈ میں تو آئے گا نا. پڑے گی یہاں پہ. یہ مچل مارش یہ بھی مطلب اسٹروک میکر ہے, باری لینے والا پلیئر نہیں ہے جیسے اسمتھ لیتا ہے, تو اس کے لیے ارلی آن پرابلم ہوگی. اب وہی بات ہے, ارلی آن افغانستان وکٹ لیتا ہے تو وہ اوپر آ جائے گا. یہاں پہ پارٹنرشپ لگتی ہے 15 اوور تک. زیادہ رن کھیلا نے, ایک اینڈ سنبھالا, 100 کیا. ویسے اب ان دونوں پہ ایک ذمہ داری ہوگی. دوسرا مڈل پہ اگر جلدی باری آ گئی نا, میں دیکھ رہا ہوں لبو شینے کے علاوہ باقی جتنے بیٹسمین ہیں وہ راشد کو پکڑنا بڑا مشکل ہو جائے گا ان کے لیے. اسٹرگل کرتے ہوئے نظر آتے ہیں, کوالٹی اسپنرز ہو اور لیگ اسپنر ہو. تو پھر مجیب ہے, تو یہ اب ٹیل پہ بڑا کام کرے گا. مڈ آرڈر نجیب یہاں پہ فیلڈنگ بہت کاؤنٹ کرے گا, فیلڈنگ بہت کاؤنٹ کرنا ہے باسط بھائی کا. اور اسی کے ساتھ فی الحال ہماری ٹرانسمیشن میں بس اتنا ہی. دیجیے اپنے میزبان نجیب الحسنین کو اجازت. اپنا بہت خیال رکھیے. اللہ حافظ.